झुमरू छत्तीसगढ़िया, झुमरू छत्तीसगढ़िया। त जय जोहार, राम राम संगवारी हो। आप मन से बहुत दिन बाद मुलाकात होइस, भेंट होइस। आशा करत हूँ कि आप मन अच्छा हो, मस्त हो। मैं एक ठो गाना के बारे में चर्चा करे बर आ हूँ, काबर कि हमर छत्तीसगढ़ के फिल्म अउ गाना ला कोनो आदमी ह ज्यादातर पसंद नहीं करे। काबर? काबर ती थाला मन तुत भी जाना बना देथे, हैं? अनाप थनाप, उथले पित्ता में कॉमेडी करे टक्कर में डबल मीनिंग बोल देथे, हैं? तेकर अइसने हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन होही, थारा। अरे, मैं ह बात करत हूँ ना, तेह चुप रह। अरे, कोनो से, काकरो से बात करे से पहली प्यार से बात करे ला पड़थे, समझेस? तेह काकरो से रंगदारी करबे जी? कैसेट सही में पलट गए यार। हाँ, मोर बात ह डरे कस लगथे, मैं सही बोलत हूँ, तेकर सेती। हव मोर दादा। बा, मैं तो दादा नो हूँ। ये मेरी सहन शक्ति के पार जा रहा है। मैं तो भाई हूँ। भगवान ह गलती करती तो तोर थन बेटा मोर नहीं होती। का कहे? कुछु नहीं कहे बे, तेहा बात कर। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। हाँ त संगवारी हो, मैं एक ऐसे गाना सुने हूँ कि का बताऊँ, मोर पास शब्द नहीं है। हाँ, तो मत बोल। अरे ते चुप रह ना मोर भाई। हाँ, ठीक है। एक समय ऐसे रहिसे कि हमर छत्तीसगढ़ में डबल मीनिंग गाना चलय, जेला सुन के लोगन मन वो गाना मन पसंद नहीं करत रहिसे। एक गाना ऐसे आ रहिसे दबा बल्लू, वो गाना ला सुन के दिमाग फिर जाए, अरे कौन गाहे, कैसे गाहे की के। बाकी सही बात है संगवारी हो, वही गाना हा हमर किशन सेन ला एक नया मुकाम दिस, एक नया जगह दिस, अपन पहचान दिस। वही किशन सेन हा आज एक से एक गाना गावत हे, जे गाना ला सुन के दिल हा गदगद हो जाथे। फिर बात यह है कि वही गाना हा किशन सेन भाई ला आज नया मुकाम दिस, वही पहचान दिस, वही गाना वाला फेमस करिस। अउ किशन सेन भाई के हर एक गाना ला आज सुनता हूँ मैं, हा दिल हा गदगद हो जाथे। मैं ओकर तारीफ नहीं करत हूँ, ओकर तो गाना ला मैं सुने हूँ जो मोर दिल ला छू दिस। अब मैं का बताऊँ, मैं का बखान कराऊँ गाना के। हाँ, तोन था दाना हराए रे, देहा तोर दिल छू दिस। महूँ सुनाना भाई। कतको रे दुख चाहे चलबे साथ मोरे, ये वादा कर। हाँ बे, भारी थूक डरे दाना हवे। ये गाना में एक पति पत्नी के दुख दर्द ला बताए हे अउ दिखाए हे अउ दर्शाए हे हमर आदरणीय सम्माननीय श्री चंदनदीप सर जी हा, अउ किशन सेन जी गाए हे, चंपा दीदी गाए हे। तो एक बार जरूर सुनव। अइसन गाना हमर छत्तीसगढ़ ला एक नया पहचान देथे, एक नया नाम देथे। उसने हमर कका सुरबैया गोयलाल बर्मन जी हा एक बहुत सुघर गाना गाइस, कोसा के साड़ी। कोसा के साड़ी पहिराहूँ तोला वो। जे पूरा छत्तीसगढ़ में चलत हे। मैं आशा करता हूँ कि अइसन गाना हमर छत्तीसगढ़ ला मिले, जितना हमर छत्तीसगढ़ के गायिका हे, गायक हे, ओ मन ह डबल मीनिंग ना गा के अइसने सुघर सुघर गीत गाए, ताकि हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन होए अउ हमला जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहे में शरम मत आए। हमर छत्तीसगढ़ में बड़े-बड़े गायिका हे, गायक हे, ओकर मन से निवेदन करना चाहत हूँ कि आप मन ह डबल मीनिंग गाना मत गाओ, काबर कि अइसन गाना आप मन गाहू तो हमर छत्तीसगढ़ के नाम ह खराब होही। अइसन गाना गाओ कि जो छत्तीसगढ़ ला आगे लेके जाए, ओकर नाम बढ़ाए अउ हमला कहाए कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। ज्यादा कुछ नहीं बोला, आप मन खुद समझदार हव। तो हमर छत्तीसगढ़ के कल्चर ला, हमर छत्तीसगढ़ गाना ला आप मन ह सहयोग दो, सपोर्ट करव अउ जाके टाकीज में नवा नवा पिक्चर देखव, बढ़िया बढ़िया पिक्चर आवत हे, बढ़िया बढ़िया गाना हे, ओकर मन के एंजॉय करव। आप छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़ी गाना सुनहू, छत्तीसगढ़ी पिक्चर देखहू, तब हमर छत्तीसगढ़ी कलाकार मन ला छत्तीसगढ़ के नाम रोशन करे बर शक्ति मिलही, ऊर्जा मिलही। अउ संगवारी हो, हमन नवा नवा वीडियो लेके आबो। अउ जल्दी मोर चैनल सब्सक्राइब कर दो। झुमरू छत्तीसगढ़िया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे दादा, मोला कहान देबे? अउ का देबे बे? ई फगत बे, नदी। तो जय जोहार संगवारी हो, तो मिलथन नवा वीडियो में। कोशिश करहूँ कि कॉमेडी वीडियो लेके आऊँ। ये तो खैर गाना के बात रहिसे, जो दिल के बात रहिसे, वो आप मन से बोले हूँ। तो बहुत जल्द मिलथन। जब तक है जिंदगी, तब तक जी भर के जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, त संगवारी हो, ए वीडियो अच्छा लगिस होही तो मोर चैनल सब्सक्राइब कर दू, अउ शेयर कर दू, लाइक कर दू, अउ जल्दी जल्दी कमेंट करके बताओ कैसे लगिस तेला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये वीडियो में काकरो प्रताड़ित करे के, थपोत करे के कोई इरादा नहीं है। जेन अच्छा लगिस तेला बनाए हन। आप मन खुद समझदार हो, बने बने गाना बनाहू अउ हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। झन छोड़बे साथ कभू मोर आज।